श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखण्डे मेरोः दक्षिणदिग्भागे श्रीशैल महापुण्यक्षेत्रे समस्तदेवता गोब्राह्मण हरिहर गुरुचरणसन्निधौ अस्मिन् वर्तमान व्यवहारिक चान्द्रमानेन स्वस्ति श्री क्रोधिनाम संवत्सरे दक्षिणायने ग्रीष्मऋतौ आषाढमासे शुक्लपक्षे द्वादश्यां वासरः बृहस्पतिवासरे शुभवासरे शुभनक्षत्रे शुभयोगे शुभकरणे गुण विशेषण विशिष्टायां शुभतिथौ श्री परमेश्वरमुद्दिश्य श्री परमेश्वर प्रीत्यर्थं श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपिणी चंडी परदेवता प्रीत्यर्थं कवचार्गल कीलक पठन नवान्न मंत्राष्टोत्तर शतजप रात्रि सूक्त पठन पूर्वकं श्रीदेवी सूक्त पठन नवान्न मंत्राष्टोत्तर शतजप रहस्यत्र रहस्यत्रय पठनान्तं श्री चंडी सप्तशती माला मंत्रराज पठनम् अन्योन्य ब्राह्मण सहायेन करिष्ये गुं गुरुभ्यो नमः गं गणपतये नमः दुं दुर्गायै नमः क्षं क्षेत्रपालकाय नमः अपसत्पन्तये भूता भुवि संस्थिताः ये भूता विघ्नकर्तारस्तेन स्यन्तु शिवाग्नया सुदर्शन दिशा सर्वतो मां रक्ष रक्ष भूर्भुवस्सवरोमिति दिग्बन्धः ओम कात्यायनी तंत्र प्रकारेण शापोद्धार भुत्कीलन मंत्र जपं करिष्ये ओम दक्षयोरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये दैवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगात भेषजं शन्नो अस्तु द्विपदे शञ्चतुष्पदे ओम शान्ति शान्ति शान्तिः नमो ब्रह्मणे नमो अस्त्वग्नये नमः पृथिव्यै नमो ओषधीभ्यः नमो वाचे नमो वाचस्पतये नमो विष्णवे बृहते करोमि ओम शान्ति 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 भद्रन्नो अपि वातयमनः ओम शान्ति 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 भद्रं कर्णेभिः शृणुयामदेवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्त्रीरङ्गैस्तुष्टवाग्मसस्तनोभिः यशेम देवहितं यदायुः स्वस्तिरजिन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्तिनः पूजा विश्ववेदाः स्वस्तिनस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ओम शान्ति शान्ति शान्तिः यश्चन्द्रराजभोगरूपः छन्दोभ्योऽभिभवात् सम्बभूव समेन्द्रो मेधया स्फुटोतु अमृतस्य देवतारणो भूयासं शरीरं मे विदर्शनो चित्ता मे वसमत्तरा कर्णाभ्यां भूरिश्रवं ब्रह्मणः कोशोऽसि मेधया पिहितः श्रुतं मे गोपाय ओम शान्ति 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 आवहन्ते विकनुमाना कुर्वाणा चीरमात्मनः पासादुं समपकामश्चात् अन्नपाने च सर्वदा ततो मे श्रियमावः लोकशां बलभिः सहस्राः ओम शान्ति शान्ति शान्तिः अहं वृक्षस्य हेरिव कीर्तिः पृष्ठं गिरेरिव ऊर्ध्वपवित्रो वाजनीव स्वमृतमस्मि द्रविणकौसलर्चसं सुमेधामृतोक्षितः इति त्रिशङ्कोर्वेदानुवचनम् ओम शान्ति शान्ति शान्तिः शन्नो मित्रः शं वरुणः शन्नो भवत्वर्यः शन्नो इन्द्रो बृहस्पतिः शन्नो विष्णुरुक्रमः नमो ब्रह्मणे नमस्ते वायो त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्म वदिष्यामि रतं वदिष्यामि सत्यं वदिष्यामि तन्नामवो तरत्वक्तारमवो अवतु माम् अवतवतारम् ओम शान्ति शान्ति शान्तिः सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ओम शान्ति शान्ति शान्तिः अहमन्नमहमन्नमहमन्नम् अहमन्नादो वहमन्नादो वहमन्नादः अहग्गुश्लोककृत अहमस्मि प्रथमजारतास्य
पूर्वं देवेभ्यो अमृतस्य नाहि यो मा ददाति सजिदेव मा अहमन्नमन्नमदन्तमामि अहं विश्वं भुवनमभ्यवराम् सुवर्णज्योतिः ओम शांति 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 अस्य श्री चंडीगवतस्य ब्रह्मा ऋषि अनुष्टुप छन्दः चामुण्डा देवता अंगन्यासोत्तमातरो बीजं नवान्नो तंत्रशक्तिः दिग्बन्ध देवतास्तत्त्वं श्री जगदम्बा प्रीत्यर्थे सप्तशती पाठांगत्वेन जपे विनियोगः ओम नमश्चंडिकायै ओम मार्कंडेय बवाच ओम यद्गुह्यं परमल्लोके सर्वरक्षाकरण्डुणां यन्न कस्य जदाख्यातं तन्मे ब्रूहि पितामह ब्रह्मोवाच हस्तचुक्यतलं विप्रः सर्वभूतोपकारकं देव्यास्तवदं पुण्यं दत्सृणुष्व महामुने प्रथमं शैलपुत्रेति द्वितीयं ब्रह्मचारिणी तृतीयं चन्द्रघण्टेति पुष्पाण्डेति चतुर्थकं पंचमं स्कंदमादेति षष्ठं कात्यायनीतिता सप्तमं कालरात्रीति महागौरीति चाष्टमं नवमं सिद्धिदा प्रोक्ता नवदुर्गा प्रकीर्तिता मुक्तान्येतानि नामानि ब्रह्मणैव महात्मना अग्निरालक्ष्यमानस्तु शत्रुमध्ये कतोरणे विषमे दुर्गमे चैव भजार्ताः शरणं गताः न तेषां जायते किञ्चित् अशुभं रणसङ्कटे नापदं तस्य पश्यामि शोकदुःखभयन्न हि यैस्तु भक्त्या स्मृता नूनं तेषामृत्यः प्रजायते प्रेतसंस्थातु चामुण्डा वाराही महिषासना ऐन्द्रीयगतसमारूढा वैष्णवी गरुडासना माहेश्वरी वृषारूढा कौमारी शिखिवाहना ब्राह्मी हंससमारूढा सर्वाभरणभूषिता नानाभरणशोभाढ्या नानारत्नोपशोभिताः दृश्यन्ते रथमारूढा देव्यः क्रोधसमाकुलाः शङ्खं चक्रं गदां शक्तिं हलं च मुसलायुधम् परशुम्भासमेव च कुन्तायुधं त्रिशूलं च शार्ङ्गायुधमरुत्तमम् दैत्यानां देहनाशाय भक्तानामभयाय च धारयन्त्यायुधानेत्रं देवानां च जिताय वै महाबले महोत्साहे महाभयविनाशिनी त्राहि मां देवि दुष्प्रेक्षे शत्रूणां भयवर्धिनी प्राच्यां रक्षत मामैन्द्री आग्नेयामग्निदेवता दक्षिणे रक्षवाराही नैऋत्यां खड्गधारिणी प्रतीच्यां वारुणे रक्षेद्वायव्यां मृगवाहिनी रक्षेदुदीच्यां कौमारी ईशान्यां शूलधारिणी ऊर्ध्वं ब्रह्माण्ड मे रक्षेदधस्तात् वैष्णवी तथा एवं दशदिशो रक्षेत् चामुण्डा शववाहना जया मे जागतस्थातु विलया स्थातु पृष्ठतः अजिता वामपार्श्वे तु दक्षिणे चापराजिता शिखामुद्योतिनी रक्षे उमामूर्ध्यव्यवस्थिता मालाधरीललाटे जरो रक्षेत्यशस्विनी त्रिनेत्रा च प्रभोर्मध्ये जमखण्डा जनासिके शङ्खने चक्षुषोर्मध्ये श्रोत्रयोर्द्वारवासिनी कपौलोकालिका रक्षेत् कर्णमूले तु शाङ्करी नासिकायां सुगन्धादुत्तरोद्धे च जज्जिका अधरे चामृतकला जिह्वायां च सरस्वती दन्तां रक्षत कौमारी कण्ठमध्ये तु चण्डिका घण्टिकां चित्रघण्टा च महामाया च तालुके कामाक्षी जुगं रक्षेद्वाचं मे सर्वमङ्गला ग्रीवायां भद्रकाली च पृष्ठवंशे धनुर्धरी नीलग्रीवापहि कण्ठे नलिकां नलकोपरि खड्गदारण्यभौ स्कन्धो बाहुमे वज्रधारिणी हस्तयोर्दण्डमे रक्षेदम्बिका चाङ्गुलीषु च नखां शूलेश्वरी रक्षेत् कुक्षौ रक्षेन्नलेश्वरी स्तनो रक्षेन्महादेवी मनःशोकविनाशिनी हृदयं ललिता देवी उदरे शूलधारिणी नाभिञ्जकामिनी रक्षेत् गुह्यं गुच्छेश्वरी तथा भूतनाथा च मे ध्वञ्जभूरो महिषवाहिनी कट्यां भगवती रक्षेत् चानुने विन्ध्यवासिनी जङ्घे महाबला प्रोक्ता चानुमध्ये विनायकी गुल्फयोर्नारसिंहीतपादपृष्ठे वितौजसी पादाङ्गुली श्रीधरी च पादाधस्थलवासिनी नखां दंष्टाङ्गराली शेषां चैवोर्ध्वकेशिनी रोमकोपेश कौबेरे ध्वजं वागीश्वरी तथा रक्तमज्जावसामां सान्यस्थिमेधांसि पार्वती अन्त्राणि कालरात्रिश्च पित्तं च मकुटेश्वरी पद्मावती पद्मकोशे कफे चूडामणिस्तथा ज्वालामुखी नखज्वालामभेद्या सर्वसन्धिषु
शुक्रं ब्रह्माणि मे रक्षेच्छोऽयं चक्रेश्वरी तथा अहंकारं मनोबुद्धिं रक्ष मे धर्मचारिणी प्राणापानौ तथा व्यानसमानो दानमेव च यशः कीर्तिं च लक्ष्मीं च सदा रक्षतु चक्रिणी गोत्रमिन्द्राणि मे रक्षेत् पशून् मे रक्ष चण्डिके पुत्रान् रक्षेर्महालक्ष्मीः भार्यां रक्षतु भैरवी मार्गं क्षेमकरे रक्षेत् विजया सर्वतः स्थिता रक्षाहीनं तु यस्थानं वर्जितं कवचेन तु तत्सर्वं रक्ष मे देवी जयन्ती पापनाशिनी पदमेकं न गच्छेत् तु यदि चेत् शुभमात्मनः कवचेनावृतो नित्यं यत्र यत्र हि गच्छति तत्र तत्रार्थलाभस्य विजयः सर्वकालिकः यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोति निश्चितं परमैश्वर्यमतुलं प्राप्स्यते भूतले पुमान् निर्भयो जायते वर्चः सङ्ग्रामेष्वपराजितः त्रैलोक्ये च भवेत् पूज्यः कवचेनावृतः पुमान् इदं तु देव्या कवचं देवानामपि दुर्लभम् यः पठेत् प्रगतो नित्यं त्रिसन्ध्यं श्रद्धयान्वितः दैवी कला भवेत् तस्य त्रैलोक्ये चापराजितः जीवेद्वर्षशतं साग्रमपमुच्य विवर्जितः नश्यन्ति व्याधयः सर्वे दूरा विस्फोटकादयः स्थावरं जङ्गमं चापि कृत्रिमं वापि यद्विषम् अभिचाराणि सर्वाणि मन्त्रयन्त्राणि भूतले भूचराख्येजराश्चैव जलजाश्चोपदेशिकाः सहजा कुलजा माला ढाकिनी शाकिनी तथा अंतरिक्षजरा घोरा ढाकिन्यश्च महाबलाः ग्रहभूतपिशाचास्त्रयक्षगन्धर्वराक्षसाः ब्रह्मराक्षसवेतालाः कूष्माण्डा भैरवादयः नश्यन्ते दर्शनात् तस्य कवचे हृदयसंस्थिते मानोन्नतिर्भवेद्राज्यस्तेजो वृद्धिकरं वरं यशसा वर्धते सोऽपि कीर्तिमण्डितभूतले जपेत् सप्तशतीं चण्डीं कृत्वा तु कवचं पुरा यावद्भूमण्डलं धत्ते सशैलवनकाननं तावत्तिष्ठति मेदिन्यां सन्दने पुत्रपौत्रकी देहान्ते परमं स्थानं यत्स्वरैरपि दुर्लभं प्राप्नोति पुरुषो नित्यं महामाया प्रसादतः इति देव्याः कवचं जगदम्बार्पणमस्तु अस्य श्री अर्गला स्तोत्रमन्त्रस्य विष्णु ऋषिः अनुष्टुप्छन्दः श्रीमहालक्ष्मीर्देवता मन्त्रोदिता देव्यो बीजं नवान्नो मन्त्रशक्तिः श्री सप्तशती मन्त्रस्तब्धं श्री जगदम्बा प्रीत्यर्थे सप्तशती पाठाङ्गत्वेन ओम नमश्चंडिकायै मार्कंडेय उवाच जयन्ती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोऽस्तुते मधुकैटभ विद्रा विविधात्र वरदे नमः रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विजो देहि महिषासुर निर्नाश विधात्रे वरदे नमः रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विजो देहि वन्दिताङ्गे देवी दैव सौभाग्यदायिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विजो देहि रक्तबीजवदे देवी चण्डमुण्ड विनाशिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विजो देहि अचिन्त्य रूपचरिते सर्वशत्रु विनाशिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विजो देहि नतेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके प्रणताय मे रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विजो देहि स्तवद्भ्यो भक्तिपूर्वं त्वां चण्डिके व्याधिनाशिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विजो देहि चण्डिके सततं ये तामर्चयन्ते भक्तितः रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विजो देहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि देवि परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विजो देहि विधेहि द्विषदां नाशं विधेहि परमुच्चकैः रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विजो देहि विधेहि देवि कल्याणं विधेहि विपुरां श्रियं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विजो देहि विद्यावन्तं यशस्वन्तं लक्ष्मीवन्तं मां गुरु रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विजो देहि प्रचण्डदैत्यदर्पघ्ने चण्डिके प्रणताय मे रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विजो देहि चतुर्भुजे चतुर्वक्त्र संस्कृते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विजो देहि कृष्णेन संस्कृते देवि शश्वद्भक्त्या सदाम्बिके रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विजो देहि हिमाचलसुतानाथतौचिते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विजो देहि सुरासुरशिरोत्तनिकृष्टचरणेऽम्बिके रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विजो देहि इंद्राणीपद सद्भावपूजिते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विजो देहि देवी प्रचण्डरोदरनदैत्यदर्प विनाशिनी
रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देवी भक्तजनोद्दाम दत्तानन्दो दयेऽम्बिके रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरस्य कुलोद्भवाम् इदं स्तोत्रं पठित्वा महास्तोत्रं पठेन्नरः सतु सप्तशती संख्या वरमाप्नोति सम्पदा जय जय श्री मार्कण्डेय पुराणे देव्यार्गला स्तोत्रं जगदम्बार्पणमस्तु अस्य श्रीकीलक स्तोत्र मंत्रस्य शिव ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्री महासरस्वती देवता मंत्रोदिता देव्यो बीजं नवान्नो मंत्रशक्तिः श्री सप्तशती मंत्रस्तत्त्वं श्री जगदम्बा प्रीत्यर्थे सप्तशती पाठाङ्गत्वेन जपे विनियोगः ओम नमश्चण्डिकायै ऋषिरुवाच विशुद्धज्ञानदेहाय त्रिवेदी ज्ञानचक्षुषे श्रेयः प्राप्ति निमित्ताय नमः सोमार्थधारिणे सर्वमेतन्विजानीयान् मन्त्राणामभिकीलकम् सोऽपि क्षेममवाप्नोति सततं याप्य तत्परः सिद्धिञ्जुच्चादनादीनि वस्तूनि सकलान्यपि एतेन स्तवतान् देवी स्तोत्रमात्रेण सिद्ध्यति न मन्त्रो नौषधं तत्र न किञ्चिदभिविद्यते विना जाप्येन सिद्ध्येत सर्वमुच्चाटनादिकम् समग्राण्यपि चेत्स्यन्ति लोकशङ्कामिमां हरः कृत्वा निमन्त्रयामास सर्वमेवमिदं शुभम् स्तोत्रं वै चण्डिकायास्तु तच्च गुप्तं चकारसः समाप्यन्लदपुण्यश्चरा यथा वह्नियन्त्रणाम् सोऽपि क्षेममवाप्नोति सर्वमेव न संशयः कृष्णायां वा चतुर्दश्यामष्टम्यां वा समाहितः तदादिप्रतिगृह्णाजनान्यथैषा प्रसीदति यत्त्वरूपेण कीलेन महादेवेन कीलितम् यो निष्कीलां विधायेनान् नित्यं जपति संस्फुटम् ससिद्धः सगणः सोऽपि गन्धर्वो जायते वने न चैवाप्यडधस्तस्य भयं क्वापि हि जायते नापमृत्युवशं याति मृतो मोक्षमवाप्नुयात् ज्ञात्वा प्रारभ्य कुर्वीत स कुर्वाणो विनश्यति ततो ज्ञात्वैव सम्पन्नमिदं प्रारभ्यते बुधैः सौभाग्यादिन यत्किञ्चित् दृश्यते लरणाजने तत्सर्वं तत्प्रसादेन तेन जाप्यमिदं शुभम् शनैस्तु जप्यमानेऽस्मिन् स्तोत्रे सम्पत्यदच्चकैः भवत्येव समग्राभितः प्रारभ्यमेव ततो ऐश्वर्यं यत्प्रसादेन सौभाग्यारोग्यसम्पदः शत्रुहानिः परो मोक्षस्तूयते सा न किञ्जनैः भगवत्याः कीलकं जगदम्बार्पणमस्तु।